ట్రైన్ నెంబర్ 1, 2, 8, 3, 5 హత్యా. సర్, మోక్షగుండం విశ్వేశ్వరాయ టర్మినల్ బెంగళూరు. సూపర్ ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ 1వ నెంబరు प्लेटफॉर्म नकु रानुन्नदी. यात्रीगण कृपया ध्यान दे. गाड़ी संख्या 1, 2, 8, 3, 5 हत्या. सर, मोक्षगुंडम विश्वेश्वराय टर्मिनल बेंगलुरु. सुपर फास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 1, 2, 8, 3, 5 हत्या. सर, मोक्षगुंडम विश्वेश्वराय टर्मिनल बेंगलुरु. सुपर फास्ट एक्सप्रेस इज कमिंग ऑन प्लेटफॉर्म नंबर 1. गाड़ी संख्या 1, 2, 8, 4, 2 चेन्नई सेंट्रल शालीमार कोरोमंडल सुपर फास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ चुकी है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 1, 2, 8, 4, 2 चेन्नई सेंट्रल शालीमार कोरोमंडल सुपर फास्ट एक्सप्रेस is arrived on platform number 1. రైలు నంబర్ 2, 2, 6, 4, 5 ఇండోర్ కొచ్చువేలి అహిల్యా నగరి సూపర్ ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ 3వ నంబర్ ప్లాట్ఫామునకు వచ్చి ఉన్నది. యాత్రిగण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 2, 2, 6, 4, 5 इंडोर कोच्चुवेली अहिल्या नगरी सुपर फास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 3 पर आ गई है. योर अटेंशन प्लीज. ट्रेन नंबर 2, 2, 6, 4, 5 इंडोर कोच्चुवेली अहिल्या नगरी सुपर फास्ट एक्सप्रेस has arrived on platform number 3. చెన్నై సెంట్రల్ సంత్రాగచి అంత్యోదయ సూపర్ ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ 1వ నెంబరు ప్లాట్ఫామ్ నుండి బయలుదేరుటకు సిద్ధముగా ఉన్నది. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 2, 2, 8, 4, 2 चेन्नई सेंट्रल संतरागची अंत्योदय सुपर फास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 1 से रवाना होने को तैयार है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 2, 2, 8, 4, 2 चेन्नई सेंट्रल संतरागची अंत्योदय सुपर फास्ट एक्सप्रेस is ready to leave from platform number 1. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1, 2, 6, 8, 7 मदुरई चंडीगढ़ सुपर फास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 10 से रवाना होने को तैयार है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 1, 2, 6, 8, 7 मदुरई चंडीगढ़ सुपर फास्ट एक्सप्रेस is ready to leave from platform number 10. ट्रेन नंबर 1, 7, 2, 0, 5 సాయినగర్ శ్రీరడి కాకినాడ ఎక్స్ప్రెస్ 5వ నెంబరు ప్లాట్ఫామ్ నకు రానున్నది. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1, 7, 2, 0, 5 साईनगर श्रीरडी काकीनाडा एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 1, 7, 2, 0, 5 साईनगर श्रीरडी काकीनाडा एक्सप्रेस is coming on platform number. ट्रेन नंबर 1, 1, 0, 1, 9 मुंबई छत्रपति शिवाजी टर्मिनल भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस 7వ నెంబరు प्लेटफॉर्म नकु रानुन्नदी. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1, 1, 0, 1 9 मुंबई छत्रपति शिवाजी टर्मिनल भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है. फॉर द काइंड अटेंशन ऑफ पैसेंजर्स, ट्रेन नंबर 1, 1, 0, 1 9 मुंबई छत्रपति शिवाजी टर्मिनल भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस is coming on platform number 7. దయచేసి వినండి. రైలు నంబర్ 1, 7, 4, 7, 9 పూరి తిరుపతి ఎక్స్ప్రెస్ 13 గంటల 30 నిమిషములకు వచ్చునని ఆశించడమైనది. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1, 7, 4, 7, 9 पूरी तिरुपति एक्सप्रेस 13:05
30 मिनट पर आने की संभावना है। Your attention please. Train number 17479 Puri Tirupati Express is expected to arrive at 13:30 hours. దయచేసి వినండి. రైలు నంబర్ 1740 ఆదిలాబాద్ తిరుపతి కృష్ణ ఎక్స్ప్రెస్ 13 గంటల 55 నిమిషములకు వచ్చునని ఆశించడమైనది. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 17406 आदिलाबाद तिरुपति कृष्णा एक्सप्रेस 13:55 पर आने की संभावना है. Your attention please. Train number 17406 Adilabad Tirupati Krishna Express is expected to arrive at 13:55 hours. దయచేసి వినండి. రైలు నంబర్ 1856 విశాఖపట్నం కొల్లం ఎక్స్ప్రెస్ 13 గంటల 40 నిమిషములకు వచ్చునని ఆశించడమైనది. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1857 विशाखापट्टनम कोल्लम एक्सप्रेस 13:40 पर आने की संभावना है. Your attention please. Train number 18567 Visakhapatnam Kollam Express is expected to arrive at 13:40 hours. कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 12712 चेन्नई सेंट्रल विजयवाड़ा पिनाकिनी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 3 पर थोड़ी ही देर में आएगी. Your attention please. Train number 12712 Chennai Central Vijayawada Pinakini Superfast Express will arrive shortly on platform number 3. దయచేసి వినండి. రైలు నంబర్ 1274 విజయవాడ గూడూరు జంక్షన్ ఇంటర్సిటీ సూపర్ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ మరికొద్ది సేపట్లో 2వ నంబర్ ప్లాట్ఫామునకు వచ్చును. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 12744 विजयवाड़ा जंक्शन गूडूर जंक्शन इंटरसिटी एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 2 पर थोड़ी ही देर में आएगी. Your attention please. Train number 12744 विजयवाड़ा गूडूर जंक्शन इंटरसिटी सुपरफास्ट एक्सप्रेस will arrive shortly on platform number 2. దయచేసి వినండి. రైలు నంబర్ 12712